गर्मी घणी होगी। गर्मी का तो तोड़। मैं तन्ने कहूँ, रामसिंह के ट्रैक्टर में गेर दिया कर तड़के एक बरोटी काट के ना। कोन्या पायां तै ले जाया जावे। बिना बताए लिकड़ गया वो। ना तो मैं उसने कहूँ है, वो तो लिकड़या 5-10 मिनट पहले। इब तो तन्ने लेणा पड़ेगा थोड़ा सा यो। ले, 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 सही। बोझ घणा हो रहा है। हारी जवार सै कती काची। हार गई होगी तू। ये ले लो। ना, बोझ चलता भी को। कोई बात नहीं, छोड़ दे। देख, वो तेरी। होगी ना एकदम उलगी। चाल ही बे, चाल। आजा, गर्मी में खड़ी रहेगी। यार के कर रहे हैं? कौन सा है? तुम आड़े क्यूकर? नमस्ते तो होगी, आड़े ने क्यूकर खड़ी कर रहे हो इसने? बस की बाट देख। के जागी? घर ने। घर ने? और फेर मोड़ पाछे घर ने जाया करे सै। हाँ, तो फिर म्हारे घर ना कुण था जब ले आई जब? बटेऊ था जी, अर उसने पूछ के फिर ले आई सां। फिर बटेऊ तो बड्डे भी तो होंगे घर में, उन तो बूझणी कोनी होती। ठा कै उड़ै नै चाल पड़ी तू, कम से कम इतनी तो शर्म राखणी थी। अक वा घर के आ लें, उन तै बूझ ल्यां, ताज ल्यां, मिल ल्यां, फेट लो तो कुदरती हम आ गए, तो तम दिख गए, ना तो तम तो खाए देन लिकड़ जाओ है। अर मैं तन्ने कहूँ हूँ, इनने तो अपणी बेच खाई, शर्म तो इस बहू ने भी कोनी आई। ए बहू, कम से कम किमे तो सोच ले, आज तेरे ये रंग ढंग सै, तड़के कौन से रंग दिखाओगी फेर? तन्ने एक बार भी न्यू ना कही, अक मेरी सासू कौन है, मेरा ससुरा कौन है, उनके पां लेके जाऊंगी, उन तै बता के जाऊंगी, हैं? इतने या लक्षण हैं कितने? मेरी क्या गलती, किसकी गलती है? और या गलती भी म्हारी होगी है ना? हाँ। जी। तो माँ, ये लेण आ गए थे थारे बेटे। एक बात बता, मन्ने जिंदगी में पहली बार इसा सुण्या है, पग फेरा न्यू होया करे। हैं? शर्म कोनी आती? अरे घर तै फोन करके चाल्या करे बंदा, अगले के बेरा किस उसमें सै, भेजण के में सै, के ना सै, किते मेले में जा रहे हैं, किते दुकान जा रहे हैं, हैं? तो उठा कर टंडी रार भाज आए। ना हाथ में, ए बेटी, यो फोन ले रही तू, के काम आया करे ये फोन है? इन लेके चाल पड़ी, घणे बड़े बिजनेस चाल रहे तेरे, मन्ने फोन नहीं कर सके थी। रील बनाने में काम आया करे। अरे रील बनाओगी तू, रेल बनाओगी इस घर की। इब पहले 2 दिन में ये तो उतार दिखा दी ना, आगे तो बहुत बड़ी बात सै। हाँ। हैं? छोरे तै बूझ के ना तू और बड़ी तरह धोले आ रहा, तेरा खोपरा धोला हो रहा, तेरा एक बार भी न्यू लक्षण ना आया। अक बेटी, लेके तो जावांगे, पर तेरे सासू ससुरा नै आ लेण दे। तू तो कती गिरे होड़ा काम करगी। अरे देख, इब भी चुपचाप खड़ी सै, कितनी बेशरम सै। तै भी गोल खा रही सै के? इब भी कोना बोलती, गलती होगी, माफ कर दो, आगे तो ध्यान रखेंगे। अरे सायण सोचा ये छोरा लाग्या मन्ने तै। अरे भाई लेण आया करे, पग फेरा हो जावे। मायां नै दादियां नै कोई कोनी ल्याया करे। ये लक्षण तेरी दादी माँ नै सिखाए कोन्या के? कोई ना मौसी, म्हारे तै गलती होगी, इब तो आड़े ती आ लिए तो भेज दो। के माफ कर द्यां? गलती इतनी बड्डी कर रखी है, माफी की किते गुंजाइश ना लागती मन्ने। उरे ना। हाँ। चले। हाँ। चुप। काम नहीं करेगी के? और आ क्या खातिर रही है घर में? बरोटी ठुआ, ये फोन मन्ने दे। धर इसके सिर पे। हाँ, ले। थोड़ा आगे नै कर दे। टाटा बाय बाय। बूझ के आया करो। अरे ध्यान राखियो आगे तै, कदे मुंह ठा कर आ जा, बड़े बिना बताए। डोगा की छाप का? हाँ, यो रहा डोगा, मारेगी के? ना। अच्छा। ले मेरा सहारा दे। हाँ, चल। तावली तावली चाल बेटी। हम तो ये बस्ती जाती। हाँ। अरे हो रहा है, के पग फेरे लाग रहे हैं? हैं, इका जी लागण देंगे कि ना लागण देंगे? अरे यो या न्यू हांडी जागी, हैं, वो छोरा हो तो बालक सुन क्या का ज्ञान सै? यो फोन जरूरी सा हाथ में ली, तेरा पकड़ के चाल पड़ी। झोले झाले में घाल लिया करे सै, लेकिन दिखाओ भी किसे ने। ए तेरा नास हो तेरा। हैं। ये बहू आवे हैं। हाँ, मैं तन्ने कहूँ, इसे घर के होया करे। मन्ने तो डूब जाओ कती है। तू क्यूकर ठा री जवार का गद्दन है? और गई कोनी? के बात सै, बताओगी किमे? मैं बता दूंगी। हाँ माँ। ले, काम आओगा। बावली है के माँ? निकल। लाग जाएगी। न्यू बता। किस तै बूझ कर ना? किस तै बूझ कर खंदाया था ये? बूझणी के लागत थी माँ, वो इतने बड्डे आ रहे थे, पां ठा के ना भेज दी मन्ने। तेरे लिए बड्डे मर गए थे, माँ बाप तै बूझणी जरूरी कोना समझी तन्ने, भेज दी उनकी गेल्यां। ना, हम तो मरे गए थे इसकी खातर। इब तो जो कम लागे सै ना इसके, इसके तो वाए लागे सै, वाए भगवान सै इसकी खातर। ब्याह करया है, इतना बड्डा कोनी होया है, अब तू सारे फैसले लेगा। काट लूंगी मेरे सोलो ने। इसमें बूझणी के लागत थी बाबू, तम खेत में जा रहे थे, मखा खामखा खेत में तै बुला के ल्याऊंगा, काम खुंडेगा। अरे ये तो रस्म है, रस्म तो पुगाणी पड़ा है, खामखा कहण लाग रही तम। अच्छा। माँ, लाग गया। मोड़ पुगा इसके। रस्म पुगाणी पड़े है, ये हो हैं अर ये काम खातर हो हैं। एक बार टन दे इन्हें टाली टरणावे है अर भाजे आवे है। ना के पर बताणी जरूरी ना समझी ना। ऐसा बोले ना, माँ तो लाओगी भरोटी अर बाप चलाओगा गंडासा। ये लटूर पाड़ का हाथ में दे दूंगी, समझ गया? कड़े तू इब, अरे बेबे, मेरी बात सुन। मैं आच्छी भी बहुत सूं अर न्याऊ भी बहुत सूं। न्याऊ वाला तो तन्ने देख लिया होगा सिस्टम, ठीक सै? आच्छी रहवेगी ना मेरी गेल्या, तो आच्छी भी बन के दिखा दूंगी। कंट्रोल में रहिए, समझ गई? हाँ, चलो जी। अरे, हाँ माँ। भरोटी काट कर मैं सागे गेर आ, अर तू यो गोबर घाल के बग्गी में घाल दे। हाँ, ले। अरे, या पाणी की हंडी भर आ यो पीण के की। लो जी, डोगा ले ले। इसका के मारा है, वो ना लागे कि मशहूर है वो। बेशरम सै। हाँ। झंडा के सीख। अरे, ये शक्ल ना बंद करे ये रे। मेरी बात सुन रे, जा मन्ने मेरे रपिये नहीं मिले ना, तो जिस घर में रहो ना, आड़े तै तुड़वाऊंगा। अर जै इस शहर में तमने घर मिल जा रहण ने, तो मेरा भी नाम के हितेश है। बस जी, दे द्यांगा, बस उनकी सैलरी आण दो। सैलरी? 2 साल की सैलरी लाग जाएगी मेरा कर्जा तारण में, इतने रपिये खा रहा हो। भाई हितेश, मैं तेरे रपिये सारे चुका दूंगा, पाई पाई चुका दूंगा, पर ये फिलहाल कोनी। अर मैं ब्याज भी दे दूंगा उनका, तू इतनी टेंशन ना ले, तेरे रपिये खा के हम कित जावां हां? जरूरत थी जिब ले लिए, पर ये कुछ दिन की तो मोहलत दे हमने, जो हम तेरे रपिये किते न किते तै करां जुगाड़। जरूरत ना थी, तेरे शौक थे जो तू वो नशे करे है ना, उनका बाबत लिए थे रपिये। अर कितनी की मोहलत दूं तेरे ती? छक लिया मैं तारीख दे दे के ने। बस जी, इतना दिन दे दिया तो थोड़े दिन की और मोहलत दे दो। हाँ भाई। जल्दी थारा पैसा वापस दे द्यांगा। भाई, अर आड़े तै ताड़ देगा, मन्ने बेरा तेरी शहर में चालै है, तन्ने सारे जाणै हैं। भाई, हम कित रहवांगे, जै आड़े तै कढ़वा देगा तो? म्हारे पे यो ही तो ठिकाणा है, अर आड़े भी किराए ने रहवां, तन्ने बेरा है। या बात तो तन्ने पहली सोचणी चाहिए थी, जब रपिये मारे। कै साल हो गए भाई? अरे खुद तै शर्म आवे है कि नहीं आवे है, नू बता। जब तू आया था ना आड़े, तो मन्ने तेरा साथ दिया था, या बात सोच ले। बेरा भाई, तैं सहारा बण्या था, पर के करां, बेरा ए ना पाट्या, कर्जा में कर्जा होंदा चला गया। यही मेरा आगे बुसा हमू ना बनावे। आखिरी 10 दिन, 10 दिन का टेम है, जै तन्ने मेरे रपिये दे दिए तो ठीक सै, नहीं भाई साहब, अपना आप तो चला जाइए, मैं काढूंगा तो घणी बिरान माटी होगी फिर। ना, नहीं जी, दे द्यांगा, टाइम पूरा होते। पक्का, 9 दिन में। इब देख, के सुद्धो बणे है आगे। जद कह्या करूँ कोई ढंग को काम देख ले, ढंग को काम देख ले, पर ना, दूसरा दिख जा तो सुद्धो बण जा, मेरे कट्ठा में लाठी दिया रखा सारे दिन। टेंशन ना ले सैनी, मेरे दिमाग में एक आइडिया आ रहा है। और वो अपना सारा कर्जा भी उतर जाएगा उसतै, और आपां आड़ै घर भी ले लेंगे। एक तलाक तै ही बुआ छोरे उस घर में नहीं रहणी चाहिए, बता दी है। किसी बात करण लाग रहा सै बेटा? सही करण लाग रहा हूँ माँ। कदे उस छोरी ने उरे काम ना करोड़ा, देखी कोनी कितनी बार भरोटी ठुआ के खेत में तै घर ने ले गए हैं। आया गया का मान इज्जत राखी के उनने? बेटा, गलती तो अपणी ए सै, आपां ने फोन फान करके चालणा चाहिए था। हाँ, सही कहा माँ, गलती तो अपणी ए है जो छोरी दे दी उनती। वा उसकी सासू सै इतनी घमंडी, नाक पर मक्खी कोनी बैठण देवा। अरे, के बात होगी, हम गरीब सां तो म्हारे भी तो इज्जत होगी। बेटा, आपां गरीब सां तो के सै, बेटी तो ठाडे घर में ब्याह राखी सै। अर रही काम की बात, बेटा, काम तो छोरियां ने करणा ए पड़्या करे सासरे में। या तो बात मैं भी मानूं माँ, के घर का काम तो करणा ए पड़ेगा। कम तै कम वे नू तो देख ले कि शादी की रस्म पूरी ना हुई थी। हो ली रस्म पूरी उस छोरी की। अरे हमने तो कदे छोरी बैठी ठाई ना अर सुत्ती जगाई ना, इब बेरा पाटेगा अगले के तो करण ला रहे हैं, के नहीं। बेटा, बेटी का घर ही ना होया करे सै। अर रही बात, वो उनके काम सै, वो अपना ढाला तो गेरेंगे, तो काम धंधा तो सिखावेंगे। रहण दे माँ, इस तरह का जुण तो हमने बेच दियो। अरे ब्याही सै उनके। अरे कुण सी बड़ होगी माँ, बाळक ए तो थी। अरे इब्बे पहली खेत क्यार कै भी लगा दिया अगला ने। लोगां की छोरी ना 2-2, 3-3 साल ती खेत का मुंह माथा कोन देखा, म्हारी जांदी ए लगा दी काम का अगला ने। हाँ ठीक सै, जा लिया उसने बिठा ले छाती पे, देखूंगी के कुआ होगा। तन्ने खाण दाणे सै। तो माँ या बात उन भाण के भाइयां ने भी तो सोचणी चाहिए। आखिर ने भाई सूं मैं उसका, अर मेरे आगे भी बेइज्जती कर दी छोरी की। तै इब्बे बाळक सै, खेल खिंडा देगा। तन्ने सारी बातां का ना बेरा, क्यूकर घर बस्या करे, क्यूकर घर चाल्या करे। अर बेटी राजियां की भी कोनी खटाई। ठीक। अर अपणी तो कड़ै खटावै थी बेटा। बाळक तो वा भी सै, सारे एकदम तो उसके ऊपर जिम्मेदारी गेरेंगे तो क्यूकर संभालेगी? वो उनका काम सै, किसे नै अपणी बहू बेटी भूंडी कोनी लागदी। ठीक सै, ना लागदी तो माँ, हमने ब्याही थी, बेची कोनी। अर जै तू नू चाहवै ना वा छोरी उड़ै नौकर बण कै रह जाएगी, किम्मे कोनी कहूँ आज पाछै मैं तो। बस, वो म्हारा काम सै, मरे कोनी सां आपां। अर गलती नै गलती कह्या करैं। हम ए बिना बुलाए चले गए, गलती तो म्हारी सै, माननी भी चाहिए हमने। मैं तो जिंदगी भर जाऊं कोनी, जब चल जा तो मन्नै कह दिए। तू एक टींगर सै, तन्नै तो जाणा ए पड़ेगा, जा समझा उसनै। हे भगवान, साची कही सै, इन बालकां नै बुद्धि बेरा ना कद आवैगी। अरे बेटी ब्याह दी, थ्या दी, मस्सां सी तो ब्याही सै मर पड़ के नै, एक बार इब उसनै उल्टी छाती पै धर ल्यूंगी, लोग के कहेंगे? सुणो के जी, मैं जा हूँ एक बार उड़ै गितवाड़ में। हाँ, भैंसां नै बांध दिए पाणी प्या कै नै। के बात होगी माँ, क्यूं बूत बण के खड़ी होगी? माँ। संदीप। भाई। बेटा, खुश रह, खुश रह मेरी। भाई संदीप। कड़ै गया था भाई इतने दिन तै? अरे हमने तेरी कितनी याद आई, तो माँ भी याद नहीं म्हारी। भाई। माँ, भाई, बाबू। हाँ भाई। अरे संदीप, के बात हो जाए रे? माँ बाप सां भाई। अरे छोटी मोटी बात। माँ। क्यों गया था? नाराज है तू मेरे पे? क्यों गया था तू, तू बता मन्नै। मन्नै माफ कर दे माँ, मन्नै नहीं जाना चाहिए था। अरे बालक गलती कर दिया करै, माँ बाप छोह में आ जाया करै, इसका मतलब यो थोड़ी ना तू घर छोड़ के जावेगा कुत्ते। मैं बस गया था। भाई, फिर तो नहीं चाल्या जागा तेरी माँ नै छोड़ के, देख इसका हाल है। अरे मर मर जी सै, इतने दिनां, 7 साल, थोड़ा भी चाव हो जा सै के। ना बापू, चिंता ना करो, ये बैठे ही रहांगे। हाँ, ठहरे होगी ना भाभी, तो तेरे देवर का ब्याह भी हो गया। अब और बड़ी गलती कर राखी थी मन्नै, थमनै मैं धमका दिया उस टाइम, पर मेरे दिमाग में किमे कोनी सूझी, मैं घर छोड़ के चला गया। भाई। माँ, मन्नै माफ कर दे। भाई, खड़ा, खड़ा। क्या करी इसने? और बड़ा पहाड़ सा बालक नू धरती में पड़कर रोया करे के बेटा? इब किते नहीं जाणा। ना माँ, कदे कोनी जाऊँ तन्नै छोड़ के। कदे कोनी जाणा तू, मेरी सूं खा, न्यू कदे कोनी जाऊँ। तेरी कसम, किते कोनी जाऊँ। हाँ। तेरे धोरै रहूंगा ही। बेटा, देख तेरी माँ का हाल। इब इसनै इसा कोई दुख मत दियो बेटा, बहुत मुश्किल तै संभली सै। इब रो ना, सुबह को भूलेड़ो शाम को घर आ जाओ, भूलेड़ो कोनी। अरे भीतर आ जाओ। चल बेटा, मैं ले आऊँ सुबह, चल। चल ले, मैं ले अब। आजा, आजा तू भी। ओ, आजा। उमस हो रही है, गर्मी क्या पड़ा है। मरांगे इबके बाहर तो। बड़ा कोई वक्त आया ये तो। नीत करके काम कर ले। इब इतनी गर्मी में जितना बणै उतना तो काम करूँ ही हूँ। तू माँ उठ। माँ! लगी तो नहीं? अरे लगी क्यों ना, देखिए ईंट कती पड़ रही पैर पे। उठ माँ उठ। डॉक्टर को फोन कर, तू फोन करना। कित, फोन तो कोनी लेकर रे। काम करना लगे फोन लेना। रुक। ले और फोन दे, फोन दे तेरा। माँ नै बिठा, एक बार बिठा माँ नै। माँ, एक बार बैठ जा रे। उठ माँ। एक बार बिठा ले, पैर में दर्द होवे सै। चल तकाजा कर ले, साइड धणी वार ना करे, आगा आगा हो ले। कित जाओ रे? कित जाओ के माँ, वो इस वाली, उसकी माँ का चोट लागी खामखा, वो काम पे जा रही थी, उड़ै लागी चोट, फोन आया। और जाना पड़ेगा माँ, जरूरी, अस्पताल में एडमिट करवा रखी है कुलदीप नै, फोन आया सै। फिर? फोन आया अर पूछड़ा ठा के भाज लिए। माँ बाप तै बूझणा कोई जरूरी नहीं समझा भाई, भेजणी है ना भेजणी है। अरे माँ, इसमें भेजने वाली कौन सी बात सै? मेरी माँ कै चोट लाग रही, जाऊं तो की? इसमें बूझणा के हो था माँ, ये चीज भी बूझण की होया करै? चोट कोन्या लाग रही। तो? जाण बूझ का बुलावा है। तन्ने बेरा है? हाँ, बेरा है मन्ने। तन्ने? मैं 1 मिनट में परख गई थी उस लुगाई नै, ठीक सै, वा बदला ले है। अरे माँ, सोच समझ के बोल ले, किमे मैं कुछ ना कहती, इसका मतलब यो थोड़ी है। के कहेगी? ईंट मारेगी मेरे सिर में? तो काम करे, नहीं बोले तू। काम करे सै तू ईंट मरवाण आले, तड़कै नै बहुआं में खोट हो जाए फिर। मतलब, तू कह अपनी माँ नै ये बात? मैं कहूँ माँ। चोट लाग रही है, तू न्यू कहवै बहन, बात सै, कोई अच्छी बात नहीं है। तो उन्नै एक बार मेरे धोरै फोन करा, तो एक बात बता, तेरे साले नै तेरे धोरै फोन कर दिया, मेरे तै भी बूझ सकै था, अक मौसी न्यू न्यू चोट लाग रही है, मेरी बेबे नै खंदा दोगे? अपनी बाहण धोरै तो फोन करेगा ना, अक बाहण या कहाणी बण गई, तू आ जा। बाहण न्यारी कोना रहती, इस्से घर में रह है। बाहण का फर्ज है अपने सासू ससुरा तै बूझूं, ताजूं, जब किते फैसला ल्यूं, अक जाणा चाहिए कि ना जाणा चाहिए। के बेरा तेरा हम ले जा। हाँ, तो ये माँ लेके जाण लाग रहा, मन्नै ले जाण दे, क्यों फासले टोकण लाग रही माँ? टोक लिया तू, तो तन्नै बता दी, अक मेरी सासू का कुल्ली टूट गई, उसका फ्रैक्चर हो गया, ना, ना तो अपणा चुप दे लिकड़ जाओ तुम तो। एक बात मैं बताऊंगी एक बात, मेरी बात सुणे। दुख की घड़ी में इतने ये चीज चाहिए है। दुखी कोन्या वा, वा ले सै बदला। अर बदला क्या बात का ले है? अगले की अड्डे पर बेइज्जती हो रही है, ऊकै चोट कोन लागी, उसकै आड़ै चोट करनी चाहिए थी ना तमने। इतनी तो समझदार होनी चाहिए ना, हम चुप्पी खेंच रहे हैं फिर भी। पटागी ना छोरे नै। पटाण की के बात हो माँ, के बात नै बोले पटाण लाग रही तू? नहीं, कर लिया काबू मैं, होगी राजी। अगर इतना डर है ना तो छोरे नै ब्याहती ना। ठीक सै, तेरी मुट्ठी में रख। ए माँ। गलती कर दी, ब्याहती तो। मैं जाऊँ, चलना। मेरे कानी देख। क्या तो जागी? मेरे कानी देख। तड़कै नै अपणै छोरी होंदी अर तेरे इसा किमे हो जा, आप ही छोरी धोरै फोन करा, वा ना आवै के, अक उसके घर के भी न्यूए राखै रै। तम कुत्ते हो, तम नहीं संभालो है। छोरी धोरै तो कती आखिर में फोन करूँ है, जब ठीक हो ल्यूँ है। अरे अगले नै किमे आस उम्मीद तै फोन करया करै माँ, तू खामखा दिमाग खराब ना करया कर 24 घंटे। मन्नै न्यू बता, किसी सोच है तेरी माँ की? या आस है उन्नै तेरे तै। हाँ तो अगले नै आस दिखै जिद्दे फोन करया नै, किसे धोरै ना हो तो किस धोरै फोन कर ले। सुणो के? सुण राखी सै तू, चल स्याणी। थाई दिया ये थाई। हाँ, दे आऊंगा। हाँ, कुत्ते। रोज का काम हो गया तेरा। जो मन में सोचा करती ना, वाए होगी। देख ले, बदल दिया, खोस लिया बेटा। वो बेटा जो कदे ऊंची आवाज में बात नहीं करया करता, आज कानां में तै लिकड़ कर सीधा रोड पर। ठीक सै बेटा, तू मेरा बाबू कोन्या, मैं तेरी माँ हूँ। जा, आज तो तू गया। फिर अरे, सुणो के जी? के कर रहे हो बाबू, एकले एकले बैठे हो? कुछ ना बेटा, वो किमे हिसाब किताब सा लिखूं था, फोन में नोट करया है। अच्छा, के बात, आजकल बही खाते कड़ै धर दिए, फोन में लिखण लाग गए? बेटा, बही खाते में भी कर राखी है, फोन में भी रख्या करो। अच्छा। वा खू जाए, यो काम आ जाए, इसमें खराबी आ जाए तो उड़ै देख लूं, दो दो जगह रख्या करूं मैं हिसाब किताब। हाँ, सही। और ठीक सो ना थम, पैर पूरां में दिक्कत होया करदी, वो ऑपरेशन के कहवैं थे, वो वैद बूद तै दिखाया के थमने? ना बेटा, मन्नै ना दिखाया अर ना ही जरूरत। आज एकदम तन्नै बेटा मेरे गोड्डे याद आए, के बात है? ना, वो 7 साल पुराणी बात होगी, थारे पैर में दिक्कत सी होगी थी ना, मैं तो वाए पूछूं था। मतलब, इब तो आराम होगा थारे, अर ना आराम है तो मन्नै बता दो, मैं बढ़िया मालिश करया करूंगा डेली मेरे बाबू की, अर दाऊ ठीक हो जाओगे। अरे बेटा, मन्नै तो मालिश करी ए मान ली, अर जिस माणस के थारे बरगी सपूत औलाद हो जाए, उसकी देही में कड़ै दुख रह सै। बाबू, दुख तकलीफ तो बेरा कोनी कद आ जा अर कद चली जा, पर मैं तो न्यू चाहूँ हूँ कि जै इस घर में आया हूँ तो मैं मेरे माँ बाप की सेवा पाणी करूँ। ऊपरले घर भी जाणा, उड़ै भी जवाब देणा ऊपरले तै कि माँ बाप की सेवा तो ही करी कोनी, न्यू हांडी गए कमांदे, तो कमाई कमाई तै पेट ना भरया रै। अरे बेटा, औलाद माणस के आगले पाँव सै, अर तम राजी दिखे जाओ, कमाते खाते दिखे जाओ, हमने क्या की जरूरत सै, फिर हम तो फिट फाइन सां। ना, इब थारे आराम करण के दिन आ रहे हैं, मैं तो न्यू कहूँ आराम तै बैठो, ये ताली कुंजी संभलवा दो, इब थारे कंध्या पर का बोझ यो म्हारले कंध्या पर गेर दो। बस भतेरे दिन कर लिया, सारी उम्र हो गई थमने करदे करदे, थारे कोई तो सर पर धोले अर थारे दाढ़ी में भी धोले आ गए, बूढ़े हो गए इब तम। अरे बेटा, थारे कंधे के ऊपर बोझ सै, बता इब इसमें म्हारा रह के गया, म्हारी उम्र कितनी रह रही सै, थोड़ी सी रह रही सै, उसके पाछे तो मन्नै संभालना। ना बाबू, न्यू क्यूकर कहो, थोड़ी सी उम्र रह रही है, इबे तो पोते पड़पोते आले हो गए, जिब बेरा पाटेगा, इबे तो म्हारे ब्याह करे थमने, इबे पोते ब्याह करने रह रहे हैं, हैं? ठीक सै। किसी बात करण लाग रहे हो? बातां में तो संदीप तन्नै कौन जाण दे, शुरू तै ही विश्वास है। ना बाबू, बस वा गलती हो रही थी, बस उसका पश्चाताप करण लाग रहा हूँ। किसे ढाल वो बोझ सा उतर जा मन पर कै। अर वो एक बात और करणी थी बाबू। हाँ, बोल बेटा, के बात है? न्यू कहूँ था, मन्नै न्यू सोच राखी, मैं कोए खुद का काम धंधा बढ़िया शुरू कर द्यां। अर दूसरे का नौकरी कै एक दिन करांगे, खुद का काम खुद का हो है, बढ़िया मालिक कुहावांगे अर बढ़िया पीसा होगा। तो या बात तो सही है बेटा, काम धंधा अपणा न्यू कहा करें, चाल जा दुकानदारी ते के करे तहसीलदारी। मैं तो न्यू कहूँ सूं बेटा, अपणा काम कर, पैसा अपणा ला दे, के दिक्कत है? या तो कह हूँ, तो मैं न्यू सोचूं था बाबू, किमे तो मेरे धोरै है, अर किमे थम सहारा ला दो ना, तो काम सही जम जा। टैल आली फैक्ट्री करण की सोचूं था, गाम गुआंड में फैक्ट्री कोनी वा, ब्लॉक आली ईंटां की। हाँ, हाँ। वा करण की सोचूं था बाबू। हाँ भाई, उसमें तो पैसा बहुत घणा लगेगा जब। हाँ। ले रहा है इतना? ना बाबू, इतने तो रुपये कोनी, मेरे पर तो थोड़े घणे हैं। मैं जिब्बे तो कहूँ थारे तै किमे 5 एक लाख रुपया जोटा मरवा दो और ना, तो सही काम शुरू हो जा, किमे मैं लगा दूँ और। 5 लाख? अरे बेटा, 5 लाख रुपये कित तै आवैं? तेरा बाप एक जमींदार माणस है, मेरे धोरै घणा कुछ ना सै भाई। रोटी टूक तै न्यारा मन्नै आज ताईं के बचा राख्या है भाई, मैं कित तै ल्याऊंगा इतने पैसे, हैं? बाबू, थम न्यू कहण लाग रहे, बही खाते तैयार, थम फोनां में हिसाब रखो, हैं? तो किमे न किमे जुगाड़ तो भाई, वो हिसाब किताब बही खाते, उन मन्नै न्यू ना ले राख्या, लेणा कितना है, न्यू लिख राख्या सै, देणे किस किस के सैं। बाबू, न्यू तो ना करो, बस 5 एक लाख रुपया जोटा मरवा दो, सही काम चाल जा, समझो ना। अरे 5 लाख रुपये मेरे यार, मैं हागूं हूँ पैसे में यार, कित तै ल्याऊं 5 लाख रुपये? इतना कमाल की बात करण लाग रहा तू। बाबू, किल्ल्यां का भी तो ठेका आण लाग रहा, कै कै किल्ले बंडाण लाग रहे म्हारे। तो किल्ला ठेका तेरे मां ठोक दूं के? ओ बाबू, और सै किस तै दोगे? दो बेटे थारे, दोनों बेट्यां का हिस्सा में आवै वा जमीन, तो उनका ठेका का भी तो इसा हिसाब सै कि म्हारे तै देणा बणै है थारा। न्यू थोड़ी ना के खुद खुद काबू साचा करी जाओ, काम धंधा शुरू करूँ हूँ, कोई अय्याशी में थोड़ी ना उड़ाऊंगा। हाँ, सहज सहज लिकड़ण लाग लिए मेरे बेटे सींग तेरे इब। इब जाण ग्या तू चाहवै के था, आया के खातर सै इस घर में, सिर्फ रुपये मांगण आया है। अरे पहलां तन्नै मैं टोटे में गो के धर दिया, 7 साल पहले भी तेरे ये उपद्रव रच्या करता तू, नशे तू करया करता, दुनिया भर की अय्याशी तन्नै कर बगाई। आज फेर वो लोभ अर लालच तन्नै, चाहवै के सै तू? बाबू, एक काम कर, तो तन्नै 5 लाख रुपये ना देणे हैं तो सीधी सीधी बात या है, दो हिस्से आवैं हैं, एक हिस्सा मन्नै दे दे, मैं बेचूं चाहे राखूं चाहे किमे करूं। अरे कौन सा हिस्सा मांगण लाग रहा है तू? देख भूल रहा सै, क्यां का हिस्सा? तेरा जो कुछ है वो मेरा सै, इतने जीऊं सूं, अर मेरे हाथ तले रहेगा इतने जीऊंगा। अच्छा बाबू, या कौन सी बात हुई? बाबे का तै थारा नाम आया अर थारे तै म्हारा नाम आवैगा। ठीक सै, पुश्तैनी जमीन है, कोई थमनै खुद तै खरीद ना राखी कि ले भाई मेहनत करके खरीदी है, मेरे बाबा की थी और उसमें म्हारा हक सै। अरे तेरे बाबा की थी, तेरी होगी, तो मैं बीच में कौन हूँ? बाबा जी के मंदिर का पुजारी? फिर मैं के करूँ, पुजारी हो ना हो, मन्नै बता दी थारे तै, सीधी बात या है। बकवास करण की जरूरत ना है, मन्नै हिसाब किताब समझावै ना, मैं एक रैपटे वकील बणा दूंगा तन्नै। आई बात समझ में? कुछ ना दूं, तेरी आंगली पर थूकूं भी कोन्या। जा, कर ले धंधे, बणा ले बिजनेस। लिया रुपया कित तै ल्यावैगा? लोभ का पर्दा हट गया, इब तेरा असली चेहरा सामी आ गया सै मेरे। बेकार किते का। हाय माँ। हाँ बेटी। तावड़े में लाग रही है के? हैं? तावड़े में लाग रही है काम करण में अगर। ए, शाम का कर लिए। बेबे, घाम लाग जाएगा खुरां कै, पाणी पड़े है ना खुरां में, बांस ना होवेगी, कीड़े ना चाल्लैंगे। ज्यां तै साफ कर दी, शांति घाम लाग ही जाएगा। करणी पड़ेगी। वो एक नै तो आपको घर दिखे हो, जब दे ठा के झोळो चलगी। हाय माँ, मेरे न्यू कोनी समझ में, के देख के ल्याई तू घर में? के देख्या मतलब? बहुआं किसी बहू है। बहुआं जिसी तो है माँ, सिर्फ दिखण में। बहू हो ना तो सासू की, सुसरे की, कह की मान्नै भी, पूछ के जाया करें, बिना पूछे फैसला ले ले के अपणे आप का। मैं तो माँ ऊपर देखण लाग रही ही, कहीं बिना बात मान्ये थारी, थारे ऊपर बड़ होके भाजगी। ए बेबे, या बात तो तू सही कहे है, छोरा कोन्या काबू का, ना तो बहू भाज जाए के न्यू, हैं? जब छोरा माँ की इज्जत करेगा ना, तो बहू इज्जत करेंगी। आधे घर न्यू खराब हो रहे हैं, अक ये छोरे आंती हैं, अर बहुआं का बैल हो जा हैं। वो भी के करे माँ, लाठी बीच बिचाळै फंस जा अर भड़कावै है बा। देवर इतनो बुरो हाँ, कोनी, या बात सही ताता कहे। है बा सुबह शाम। भड़काण में तो वा एक नंबर की है, पहले से ना भी रखी है। पहले हमारा गुल्लू है ना, वो मेरी छोटी छोटी बात मान जाया करता। अर ईब तो चाहे मैं कुत्ते आगे भोंक ल्यूं, रो ल्यूं, पर सुणता कोन्या। सुणे भी क्यों गो माँ, कानां में फूंक उनकी लागण लाग रही है, माँ कठे दिखेगी उन्हें। बेबे, मैं तन्ने के बताऊं, मैं किसे स्याणे सपट्यां ने भी ना जाणती, जै इसने काबू में कर ल्यूं तो, या तो कत्ती घोड़ी है। अरे पहले दिन देख ली थी मन्ने तो। अर या नहीं, इसके जो पीहरिये हैं ना, वो भी कत्ती इसे हैं। मैं तो संदीप बाबत सोच्या करती, मखा संदीप ने लव मैरिज कर ली, मखा बेरा ना किसी बहू होगी, पर उस में अर तेरे में तो दिन रात का फर्क सै। तू तो घणी सुलझी होड़ी है। माँ, मैं तो रोज की समझाया करती इन्ने सुबह शाम। रोटी खाण ने बैठता ना, जद पहली या बात ऐ को जिक्र जरूर करती कि माँ बाप ऊं बेटी बेटो कदे दूर कोनी होया करें, आंगलियां के नू परे होवे हैं। ऐ बात खातर ही आया ही, नहीं के आउण आला लागा हा। बेबे, तू ली आई ना, मैं तो या ए बड्डी बात मानूं। अर तन्ने म्हारे बारे में इतना सोच्या, या भी सब तै बड्डी बात मानूं। ये तू न्यू बता दे ना, माँ बाप ने बहुआं तै अर बेटियां तै न्यारा के दिखे है, हैं? मेरा तो कालजा इसा छीला हो गया। चलो रे, या तो जिसी सै उसी सै, तू तो कम तै कम सासू सुसरे ने समझेगी, उनकी इज्जत करेगी, उनकी आवभगत करेगी। ना माँ, टेंशन ना ले, मन्ने मेरे घर का ऐसा संस्कार दिए हैं, बारी बंधेड़ी अच्छी लागे, खुंदेड़ी अच्छी कोन लाग्या करे। मेरी लाडो। मैं तो लेके आ गई। ए, जै या ए बुद्धि उसमें भी आ जा, तो मेरा घर तो स्वर्ग ना बन जा। मन्ने तो साची बताऊं, काम का हाथ लाने की भी जरूरत कोन्या। अरे, जिसके घर में दो दो बहू आवे और फिर भी सासू ने मुंडासा मार कन काम करी जा, के सासूपणा है। पर बेटी, ठीक सै, तू आगी ना दुख सुख की बूझण आली, वा भी भतेरी मन्ने तो। एक तो वही जो मेरे जिसी है। कुलदीप, जब इतनी बड़ी दिक्कत थी तो क्यों छुट्टी दवा के ल्याओ था? अस्पताल में एडमिट नहीं रखवा सका था भाई? कोनी डटा जी अस्पताल में, अगली का कोनी जी लगा। डॉक्टरां ने के कही थी रे? डॉक्टरां ने तो नू कही बेबे, ऑपरेशन होगा इसका, राड घलेगी इसमें। हाँ, तो जब डॉक्टर ने तेरे ती बता दी थी अक भाई राड घलवाणी पड़ेगी, ऑपरेशन करवाणा ही पड़ेगा, फिर क्यों छुट्टी ली? मेरे धोरै फोन कर देता, हम उड़े की उड़ै आ जाते। क्यों जी? सही कहण लाग रही है कुलदीप, ये प्लास्टर करवा के लिया है, वह डॉक्टर सै, उनने जै किमे कही है ना तो सोच समझ के कही होगी, माननी चाहिए था हमने। हाथ में किमे रुपये तो कोन्या, डॉक्टर ने बोल तो दिया कि ऑपरेशन होगा, बिना रुपये कित तै ऑपरेशन करवावां बेबे? अरे। प्लास्टर करवाया था हमने तो। अरे माँ, एक बात बता, तन्ने अपने घर का ब्योंत का भी बेरा है, तन्ने अपनी उम्र और तबीयत का भी बेरा है। इस उम्र में कौन मजदूरी करया करे है? अरे यो रे यार बराबर का हो रहा सै इब तो, आप कमा के खुआवेगा। क्यों तो भाई तू भाभी ने लेके जाया करे मजदूरी करवाण, आज का टेम सै, अर क्यों इस बूढ़ी लुगाई ने लेके जाया करे, के दो जणा का जी ना पलते तेरे पे? हे बेटी। मन्ने कोनी ये भी। नू कह घर ना म्हारा जी कोन लागा, ऊपर का होगी मेरे गेल जाओ, दोनों की दोनों। बेबे, यो एकला भी कितना कमा लेगा? मर्द माणस सै यो, लुगाई चाहे दिन रात कर लियो, उसमें बरकत कदी ना हो। ठीक सै। नू बता ना बेबे, ना ये दोनों चल भी जाओगी तो अंबानी बन जाओगे के? कितने एक रुपये इकट्ठे हो जाओगे? जोड़ लिए ही। कड़े ले जाओगे इतने जाओ, तो? बहस ना करो, पहले देख लो के अनहोनी हो रही है। जब बेकूस हो तो यार अनहोनी कर ली ना धक्के तै। ए बेटी। ये टूट के बैठ गई, हो गया के बरकत है? इतने कमाए कोनी सारी साल में, उस तै घणे ही 20 पाक लाग जाओगे। ए बेटी। हाँ। सोची तो अच्छे की थी यही, इतना कर्जा सिर हो रहा सै, यो एकला बालक क्यूकर तारेगा? सोची तो न्यू थी, ये 500-400 का हम भी सासू बहू करांगे, घर खर्चा तो काढांगे, इस साल हम कर्जा दे देंगे, पर भगवान ने बेरा के मंजूर सै, के भाग लिखवा के आ रहे हैं। तो धीरे धीरे कर्जा भी उतर जाएगा, किसी का सदा सिर ना रहा यो। ठीक है। देखी जागी बेटी, मैं के नू चाहूँ थी, अक यो दिन और बालकां ने और दुख हो मेरी खातर। बस। दिहाड़ी करके तो के कर्जा उतरे सै माँ, यो भी चाहे दिन रात लाग्या रहियो। ठीक सै। के दुख होता माँ, नू बता, एक छोरी थी, वा ब्याह की घाल दी, इब म्हारे कुंवारी कोला बैठी है, अक वा ब्याहणी है। ठीक सै, खामखा बहस क्यों करे है कुलदीप भाई? माँ की पहले तबीयत खराब सै, ऊपर तै तू बहस करण लग गया। समझदार सै, समझदारी तै काम लिया कर, बालक बुद्धि ना बरत्या कर। खाण पीण का ध्यान राखी, इस उम्र में हाड़ नू ही ना जुड़े। ठीक है, एक तो टेंशन राखे 70 ढाल की दिमाग में। उस तो ताई गिंदो तक दूध की कह गया के सल में लाना 1 किलो दूध और। कह आई मैं। ए बेटा, थोड़ा ही में काम चला लेंगे, मैं तो चाय पानी ही पी लूंगी बस। ए माँ, रुक जा ने। चाह तै हाड़ जुड़ जाएंगे के माँ तेरे? पनीर रै, दूध रै, ये चीज तो खानी पड़ेंगी। अरे खाओगी तो कमाओगी ना, खाट में तै भी कोनी उठा जाएगा बुढ़ापा में। करांगे, हो जाएगा सब किमे, इसी ना तू लेके बैठा कर बातां। इन थोड़ी थोड़ी चीजां ने बचा के ना बता के महल खड़े करेगी माँ, ना चिंता करया कर। ठीक सै, हम बैठे सारे जने। ए बेटा, सोचां तो न्यू थे, कर्जा तार के इस ढूंढ की छात पक्की करवावांगे। न्यू पड़ा ही रहोगा के? दिखे कोन दिखे, कितना दिन होगा उरा आया। साला घलेगी कोन घले, मन्ने तो लागे कोन थारा साला घलेगी के, सुनने की नहीं पड़या हो। सुने है के? सारी सुनी मन्ने, अर करी थी मन्ने बाबू तै बात, पर बाबू तो नाट गया साफ कती। बात तो दिखे ही मन्ने, या तो होनी ही है। पर ना, आइडियो है मेरे दिमाग में, कर दियो काम थारलो आइडियो दिमाग आलो। तै बावली रहगी, तन्ने काम करणा कोनी आंदा। अर मेरे तरीके तै जै तू चाले, तो आपां मालामाल हो जावां। अर तन्ने तेरे ढाई चावल न्यारे रांधणे हैं। मेरे काम में कोई नार विचार कोनी, मेरो काम परफेक्ट करया बैठी हूँ। माँ मेरी साइड में है, आई के समझ में? चलो, या खुशखबरी तो तन्ने सही दी कि माँ तन्ने तेरी साइड कर राखी, पर इब मेरे दिमाग में दूसरा भी आइडिया है। जै सीधी आंगली तै घी नहीं निकले ना, तो आंगली टेढ़ी करनी पड़े। एक आइडियो तो कर ही दिया ठाठ, इब दूसरो आइडियो और बता दो के है। बताना कोनी, बस करके ही दिखाना है। और वो काम होया पाछे जमीन अपनी है, अपना हिस्सा न कोई को नाट सकता, अपना आप आ जाएगी। इतने दिन भी यही बात खा, ठीक है, इब तो आगी होगी। कांच भूख मरे है, कांच। सही है, जिब्बे तो अड़ै आए थे, भूखे तो कोनी मरांगे, इसते बढ़िया। अर घर के साथ मिल्या पाछे तो अलग ही बात सै। इब तो बा भी जा री है घरां, अइयां की बात ना हो कदे वापस आ जा बा अर किमे करणु पहले ही अपनो भांडो फोड़ दे। जो करणो है ना, पहली कर लो। वा के अपना भांडा फोड़ेगी, उसने के बेरा आपां के करांगे अर के नहीं। के तेरी चोंच कोन डटे, तू बताओगी। मेरी चांस तो बंदी है, पर लुगाई जात को कोई भरोसो कोनी, कद किन्ने खेल जा। जब भड़का दियो ना आपका बींद ने, तो भाई भाई के खिलाफ खड़े होता टाइम कोन लागे। पागल है तू, तेरे में दिमाग है तो कोनी। गुल्लू अर मेरे खिलाफ खड़े हो जाए, मतलब भी कोनी। राम तै भी ऊपर माना है मन्ने, मेरी खातर वो कुछ भी कर सके है। अगर मैं न्यू कहूँ ना, इस तै तलाक दे दे, तो वो तलाक भी दे देगा। कुत्तो पालनो चाहिए, बहम नहीं पालनो चाहिए। लुगाई है बा ऊकी, अर लुगाई जद आप आली जादू की छड़ी घुमावेगी ना, तो भाई ने ऊकी साइड में होता और तेरे खिलाफ होता टाइम लागेगो कोनी। समझ में आगी थारे या बात तो ठीक है, सब किमे हाथ निकले पाछे मन्ने ना कहियो। अगर तेरे दिमाग में या बात थी तो पहली कह सके। कोई बात कोनी, तन्ने तेरे ले ताण पटक लिए, इब मैं मेरे बाण चलाऊंगा अर वे सही निशाना पे जाके लागेंगे। ठीक? जा। इतना दिन होगा निशाने की बाट देखे ही। के बात, कती हवा कोनी? मैंने पूछी। इसकी हवा जा कड़े सै? जा कड़े थी, जाली तो कोन रह रही इसमें। अर एक मुड्ढे ले आया तू, लाश सही है, उठती ना ये और ना है। ओ ठीक है, ये जाली तो सारी अटी खड़ी है, बदलवानी पड़ेगी भाई। अच्छा, जाली के? और देखिए, देख। बुढ़ी होगी जाली। अम्बे। काट के बाहर फेंक देंगे वो। और मैं तन्ने कहूँ, पुरानी चीज ने तो काट के घर से बाहर बगा दे, रखे ना, बदलवा। या बात तो सही कहा बाबू, पुरानी चीज ने। हाँ। एक्सपायर होगी। हाँ, और कै साल हो गए? हो जा बाबू। ओए! ओए! ओ सुनो। ओए! ठीक से, आराम तै। अरे, यो के करा था? यो के करा था तू? बेशरम, तन्ने शर्म नहीं आती के? हैं? मैं तेरी माँ पर की है और तू के था ये माँ? ये क्या था? बड्डी रह गई मरी। भागवान, तू ठीक सै के? माँ ना संभाल एक बारी। के बात होगी बाबू, के था यो? अरे बेरा ना, इसने तो निर्भाग राक्षस ने पाछे ला के पकड़ लिया। तू अपने बाप ने जीता मारे रे। के था यो? जान ते मारे रे। हाँ, जान ते मारूं रे। क्योंकि यो मेरी जमीन में कै हिस्सा कोनी दे रहा, मेरा हिस्सा चाहिए तो। कौन सी जमीन है? अरे किसकी जमीन? कायर की कोई जमीन नहीं होया करे। हाँ? कौन सा हिस्सा? मन्ने तो न्यू सोची थी, 7 साल में बेटा आया है, बदल के आया होगा। अरे एक मौसर जनावर भी अपना रंग बदल जा। तू रे, तू रे, तू थोड़ा गावड़ा खड़्या है। हमने मारा था तू, 9 महीने पेट में रखा था, बहुत दुख पाई थी। जब पैदा करे ना, जब बहुत दुख दिए थे तन्ने, और तू ही म्हारा टेटवा, मेरा टेटवा बिछवावै इस दौर है। अरे, इसने खत्म कर रहा है। मन्ने पैदा कर राख्या है तू, मेरे शरीर का मेरा अंश है तू। अर आज तू अपने माँ बाप ने मार के उनकी संपत्ति के ऊपर हक जताया चाहवै सै, कड़े तै मिल जाएगा तने हक? न्यू नहीं सोचेगा कि हमने मार के जेल में भी जाना पड़ेगा तने। कुतिया, ओ कुतिया, तू तो कुतिया ते भी फालतू है, गंदी। इसके बाबत भड़कावै थी मन्ने। अरे गिरी होड़ कुत्ती तो तू है। अरे शायद फिर भी मारी कुट्टी छेती जिसी भी है, कह्या तो मान ले थोड़ा बहुत, तन्ने तो अपना रंग ही दिखा दिया। एक हाथ में लाडू रख्या कर माँ, कदे उनकी कदे मेरी। चुप! ऐ का गए की बोल? मार, बोल मन्ने, ना तो ईब मैं टेटवा भी। हाथ मत ना चलावे, बता दी है। समझ गई। तू क्यां तै इसके खून में हाथ रंगण लाग रही सै? हैं? यो तो शुक्र सै इन बालकां का, ये बालक टाइम पै आगे, नहीं तो थारे तो मन की चाही होगी थी। दो जामे, दोनों की सोच न्यारी न्यारी रहे। अरे दोनों एक पेट तै जामे, एक कूख में पले और एक घर में रहे, और सोच इतनी घटिया। अरे इतनी बड़ी हत्यारण बने है ना, तो पहला खून अपनी जामोड़ी माँ का करती तू, जब बेरा पाटता तन्ने अक माँ तै मारनी कितनी आसान हो है। ज्यादा बढ़ बढ़ के तू भी ना बोले, माँ की सच्चाई तन्ने भी कोन बेरो, सारी चीजें ना आपका घरां कानी सरकावण लाग रही है। मैं बैग भर भर के ले जाया। या चाहे किम्मे करती हो, पर तेरे तै तो गिरी होड़ कोन्या। मैं अपनी माँ ने बचाण खातर लेगी थी, मारण खातर नहीं। मेरे खातर या माँ भी उसी है, वा माँ भी उसी है। अरे मेरी बात सुन ध्यान तै, आज पाछे इस घर कानी मुंह भी कर दिया ना, तो ऐसी मार मारूंगी, सारी जिंदगी तरसेगी अक माणस जूनी में क्यूकर आगी। लकड़े। ए तू क्या माँ, देखे है? ये माणस खुले छोड़ण के ना सै। बाबू, मिला पुलिस धोरै फोन, इन्हें भीतर करवा। रहण दे बेटा, रहण दे। इसका जीवन है, इसकी सब तै बड्डी सजा। देखूंगा इब यो कड़े डटेगा, कित रहेगा, के काम धंधा करेगा, कितना गिर रहेगा। कुछ नहीं है। कितना गिर रहेगा। अरे तू तो इन्हें मारण चाल रहा था, ये फेर भी आज तेरे बारे में सोचण लाग रहे हैं। अब ठीक सै छोड़ दे, तड़के नै जी लेगा अपनी जिंदगी। कितना गिर कौन काम मेरा है? कौन ही काम में के? के बात करनी है इनके? निकल जा आड़े तै। देख, इब भी कुकर आंखां तले नै गेर रहा है। भगवान। 7 साल में उल्टा आया ना। स्याणा, मन्ने न्यू सोची थी, मेरी जान का टुकड़ा आ गया, मेरा बड्डा बेटा आ गया, ये सारे घर ना अपने आप संभालेगा। मेरी बड्डी बहू आ गई, छोटी ना अच्छे संस्कार देगी। लेकिन मन्ने न्यू ना बेरा था अक गिरगिट तो एक दो रंग बदलती होगी, मेरा बेटा तो कती बदल के आ रहा है। माँ, संभाल अपना। पायां में पड़ना, वो छाती कै लाणा, वो झूठी हमदर्दी, सब किमे फरेब था यो। सब किमे गंदा कर दिया। माँ का खून नै ले जा दिया उसने तो। छोड़, तू क्यां तै रोवे है? न्यू सोच ले, म्हारे एक औलाद सै, एक थी। चल भीतर संभाल अपना। एक बारी। अच्छा। थोड़ी तू देख। चल, चल, मैं लेके जाऊँ। लेके चल एक बारी। आज भी दिख रहा।